अॼु मां तव्हांखे ॿुधाईंदसि खुंभ जे बारे में, जंहिंखे असां सेसा वारी उमास बि चवंदा आहियूं। इन ॾींहुं असां सेसा ठाहींदा आहियूं। ॼेठ जी आख़िरी उमास ते थींदो आहे खुंभ। जय झूलेलाल दोस्तो, मां मुस्कान आहूजा और तव्हांजो स्वागत आहे मुंहिंजे चैनल हुनर मुस्कान का सिंधी ते। इहो उहो चैनल आहे जंहिं ते तव्हांखे सिंधियत सां रिलेटेड सभु वीडियोस मिलंदा, चाहे उहो सिंधी खाधो हुजे, रीतू रस्मूं हुजनि, असांजो कल्चर हुजे, ट्रेडिशन हुजे, सिंधी कथाऊं हुजनि। हिकु हिकु वीडियो मां पंहिंजे चैनल ते अपलोड कंदी आहियां, त ज़रूर ॾिसजो। पंहिंजे माइटनि और दोस्तनि सां इहो ज़रूर शेयर कजो त हुनर मुस्कान का चैनल ते इहे सभु वीडियोस अवेलेबल आहिनि। अचो त वीडियो शुरू था कयूं पिया। इहो त्योहार असांजे पुटनि, भाउरनि, पोटनि, घर जे मर्दनि लाइ रखियो वेंदो आहे। हिन ॾींहुं असां सेसाऊं ठाहींदा आहियूं। इच्छा अनुसार शइ जेका बासबी आहे उहा ठाहिबी आहे। खुंभ ॾींहुं बास बासबी आहे त उहा पूरी थींदी आहे। अचो तयारियूं शुरू था कयूं पिया हाणे असां खुंभ जूं। चवंदा आहिनि त पुराने वक़्त में मर्द वापार लाइ वेंदा हुआ, त झूलेलाल भॻवान खे ॿाॾाईंदे उन्हनि जे सलामतीअ जे लाइ ज़ालूं जेके आहिनि सेसा बासींदियूं हुयूं, त उन्हनि जे रस्ते ते का रुकावट न अचे ऐं सलामतीअ सां उहे वापार करे घर वापसि अचनि। त उहे सेसा बासींदियूं हुयूं ऐं जंहिंखे असां ॼेठ जी उमास चवंदा आहियूं। सेसा वारो ॾींहुं या साई सेसा चइबो आहे, जंहिंमें साई या पीली सेसा ज़रूर ठाहींदा आहियूं। मेन प्रसाद में छोला, सयूं ऐं चणनि जी दाल जा चांवर इहे ज़रूर ठाहिबा आहिनि। इन्हनि जी रेसिपी जेका आहे मां पहिरियों ई पंहिंजे चैनल ते अपलोड करे चुकी आहियां, त ज़रूर चेक कजो, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में आहे। छोला, सयूं और चणनि जी दाल जे चांवरनि सां गॾु घर जे हर हिकु मर्द जे लाइ हिकु चेरी और हिकु मिठी शइ जेका आहे बासियल हूंदी आहे, और इहे सभु असां प्रसाद में ठाहींदा आहियूं। अॼुकल्ह धीअरुनि जे लाइ बि बास में सेसा बासी वेंदी आहे ऐं उहा बि ठाहींदा आहिनि। ॼेठ जी उमास जेका घणो करे थींदी आहे जुलाई जे महीने में। सुबुह जो ज़ालूं सेसा ठाहिण जी तयारी में लॻी वेंदियूं आहिनि ऐं इहे अलॻि अलॻि प्रकारनि जूं सेसाऊं ठाहींदियूं आहिनि। पूॼा जे लाइ सभिनी खां पहिरियों खणबा आहिनि ड्रब मतिलबु कचिड़ो गाहु, उनजी पूॼा कबी आहे। गॾु खणंदा आहियूं गुल, उन सां गॾु खणबो आहे अटो। के ॻोयल अटो खणंदा आहिनि त के सुको अटो खणंदा आहिनि। बासियल शयूं जेके ठाहियूं वेंदियूं आहिनि, जीअं ॿुधायो हर हिकु मर्द जे लाइ हिकु चेरी और हिकु मिठी शइ ठाही वेंदी आहे। पहिरियों पूॼा जेका आहे दरिया साहिब ते कई वेंदी हुई, पर अॼुकल्ह हर को पंहिंजे घर में नलके ते इहा पूॼा कंदो आहे। जिते घर में पाणी ईंदो आहे उन नलके ते इहा पूॼा कबी आहे। पधर या टेरिस ते बि इहा पूॼा कंदा आहिनि घणा ॼणा। सभु सेसा जेका ठाहियूं आहिनि असां उहे खणबियूं आहिनि हिन में। कुझु माण्हू मंदर में बि वञी इहा पूॼा कंदा आहिनि। सभु सामान जेको आहे उहो पहिरियों खणणो आहे। हिकु पाणी जो लोटो हुजे, ॾीओ ॿारबो आहे, अगरबत्ती ॿारबी आहे। सभु शयूं जेके ठाहियूं आहिनि उहे, और उन सां गॾु अटो बि खणंदा आहियूं। अटो के जेके आहिनि गोयल खणंदा आहिनि त के वरी कचो अटो बि खणंदा आहिनि। पूॼा जे लाइ सभिनी खां पहिरियों हथ में थोरो सो अटो खणणो आहे। उन खां पोइ थोरो सो गाहु यानी ड्रब खणंदासीं, और जेके असां शयूं ठाहियूं आहिनि उहे सभु हिकु हिकु करे हथ में खणंदासीं। सभिनी खां पहिरियों मां हिते खयां आहिनि चांवर, चणनि जी दाल वारा चांवर। उन खां पोइ छोला, सयूं थियूं, पेड़ो थियो, तोशो, अंब, जेके बि शयूं असांजूं बासियल आहिनि सभु असां जेके आहिनि हथ में खणंदासीं। पहिरियों ॾिसो मां खाॿे हथ में खयो आहे, और हिकु हिकु करे सभु शयूं थोरी थोरी विझी रही आहियां। पेड़ो, ॼमूं। इन खां पोइ असां जेको लोटो भरे रखियो होसीं, लोटो उन ई नल जो भरियल आहे जंहिंमां घर में पाणी ईंदो आहे नल में। गॾु रखंदासीं गुल ऐं इन ते असां हणंदासीं पाणीअ जो छंडो। ॾिसो इन तरह। ऐं ॿिन्ही हथनि सां खणी करे थपे करे चइबो आहे, आमड़ो लीमड़ो खाई भरियुसि पेटड़ो, जिन रखाया ॼेठड़ा, जीअनि मुंहिंजा पुटरा पोटरा भाइरा, जिन रखायो ॼेठड़ो। सयूं खारायां, ॼमूं खारायां, तोशा खारायां ऐं पेड़ा खारायां तोखे, जिन रखायो ॼेठड़ो। मां बि खावां तूं बि खा, मां बि खावां तूं बि खा। इहो हाणे पहिरियों असां लेफ्ट हैंड में यानी खाॿे हथ में चयोसीं, हाणे खणंदासीं साॼे हथ में। वरी जल जो छंडो हणी करे साॻियूं लाइनियूं वरी चवणियूं आहिनि। ईअं असांखे 3 दफ़ा करणो आहे। आमड़ो लीमड़ो खाई भरियुसि पेटड़ो, जिन रखाया ॼेठड़ा, जीअनि मुंहिंजा पुटरा पोटरा भाइरा, जिन रखायो ॼेठड़ो। तोखे सयूं खारायां, ॼमूं खारायां, तोशा खारायां, पेड़ा खारायां, जिन रखायो ॼेठड़ो। मां बि खावां तूं बि खा, मां बि खावां तूं बि खा। इहो सेकेंड टाइम थी वियो। और टियों दफ़ो जेको आहे वरी खाॿे हथ में खणी करे साॻियूं लाइनियूं रिपीट कंदासीं असां। ऐं पाणी जो छंडो हर दफ़े हणणो आहे। जेके शयूं असां खयूं आहिनि उन्हनि जो नालो खणणो आहे। ॾिसो हे 3 दफ़ा थी वियो। पूॼा पूरी थी वञण खां पोइ जेको इहे असां पूॼा में शयूं खयूंसीं, हथ में जेके शयूं खणी असां पूॼा कईसीं, इहे जेके आहिनि दरिया परवान कबो आहे, जीअं जल जूं मच्छियूं ऐं ॿिया जीव जंतु इनखे खाई वञनि। पर अॼुकल्ह हर को जेको आहे पंहिंजे घर में ई इहा पूॼा करे थो पियो।
त इहे टेरिस ते या बालकनी में माण्हू रखंदा आहिनि, जीअं पखी या कांव अची उते इहे खाई वञे। हथ जोड़े पूॼा खां पोइ बुल बख़्शाइजे और उन खां पोइ पलउ पाइबो आहे। बाक़ी सेसा जेका आहे उहा घर वारनि में विराइजे ऐं न्याणीअ जी थाली ज़रूर कढिजो, इहो विसारजो न। और पलउ जो वीडियो मां पहिरियों ई अपलोड करे चुकी आहियां, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में आहे, ज़रूर चेक कजो। कुंभ जे ॾींहुं काई बास बासजे, काई सेसा बासजे त उहा पूरी थींदी आहे और जीअं इहा इच्छा पूरी थिए त ईंदड़ कुंभ ते उहा सेसा ज़रूर ठाहिजो। त हाणे त कुंभ अचिणो आहे त ज़रूर कुंभ ते इहो मनोकामना पूरी कंदड़ जेको आहे ॾिणु असांजो ज़रूर मल्हाइजो और जेका तव्हांजी मुराद हूंदी उहा ज़रूर पूरी थींदी। अगर तव्हांखे मुंहिंजी वीडियो पसंद आई हुजे त उनखे लाइक कजो, शेयर कजो और सब्सक्राइब कजो और मुंहिंजी ईंदड़ वीडियोस खे ॾिसण जे लाइ बेल आइकॉन ज़रूर क्लिक कजो। फेसबुक और इंस्टाग्राम ते मूंखे ज़रूर फॉलो कजो और मुंहिंजो वीडियो ॾिसण लाइ धन्यवाद। जय झूलेलाल।